मोदी जी, आपने घर में बैठने को बोला, हम बैठ गए। आपने थाली बजाने को बोला, हमने बजा ली। आपने मोमबत्ती जलाने को बोला, हमने जला ली। अब बताओ ना नेक्स्ट क्या करना है। अच्छा, अभी तो कोई पुलिस को फोन भी नहीं कर सकता कि सर मेरे घर चोरी हो गई, वरना पुलिस आकर उल्टा उसी को मारेगी, अबे साले तू कहाँ था। SSD Dham Delhi द्वारा आयोजित सिंधी गॉट टैलेंट जा वीडियो ॾिठा। अॼु ताईं असां सिर्फ़ इंडिया गॉट टैलेंट जा वीडियो ॾिसंदा हुआसीं टीवी में, पर पहिरियों दफ़ो असांजे प्रिय भाउ विनोद सचदेवा द्वारा हुननि जे अथक प्रयास ऐं लगन सां इहो वीडियो असांखे ॾिसण लाइ मिला। हम सब इस लॉकडाउन में फंसे हुए हैं और बोर हो रहे हैं कि हमें क्या करना चाहिए। उसी टाइम पे SSD धाम ने एक शो प्रेजेंट किया था, that is Sindhi's got talent, organised by mister Vinod Sachdeva and miss Ankita Ruhmani. इस शो में कोई भी एंट्री फीस नहीं थी और कोई भी एज स्पेसिफिकेशन नहीं थी। इस शो में कोई भी पार्टिसिपेट कर सकता था। चल रहा है चिंता न कर, मां तोखे सिंधी सेखारे रहंदुसि, मां तोखे ॿुधाईंदुसि असांजी सिंधी ॿोलीअ जी अहमियत। झूलेलाल असांजो इष्ट देव आहे। असां सिंधियुनि जा खाधा आहिनि कोकी, तहरी, सेव फुल्को, दाल पकवान, बीह पटाटा। Something I never felt. Come closer, I'll give you all my love. If you treat me right, baby, I'll give you everything. My last made me feel like I would never try again, but when I saw you, I felt something I never felt. Come closer, I'll give you all my love. বড় লোকের বেটি লম্বা লম্বা চুল, এমন মাথায় বেঁধে দেব লাল গেন্দা। বড় লোকের বেটি লম্বা লম্বা চুল, এমন মাথায় বেঁধে দেব লাল গেন্দা ফুল। मेरे नाम करो, मेरे नाम करो, जो भी काम करो सारे आम करो। मेरे नाम करो, मेरे नाम करो, जो भी काम करो सारे आम करो। ओ ओ ओ मुझे मिलाने दो, पीनी है पिलाने दो। ओ ओ ओ ऊपर बजाने दो, धरती को हिलाने दो। किसी ने ना रोका, किसी ने ना टोका, बेबी मैं हूँ आग का धोखा। मैं हूँ पूरा क्रेजी इन अंग्रेजी, हिला दूंगा दुनिया से हो गया। First and most important, don't shake hands, do namaste. Please wash your hands with the soap or an alcohol-based solution. Cover your nose and mouth with the mask or a tissue. Keep 1 meter distance from others. Avoid touching your eyes, nose, mouth and face. If you feel unwell, so stay at home or contact healthcare service. भाभी जी घर पर हैं? हाँ भगवती जी, आ जाइए। और बताइए कैसा माना हुआ? भाभी जी, हम यहाँ पर एक भोली भाली सीधी साधी गाय को यह समझाने आए हैं। क्या बोले? और जी नथिंग। वैसे भाभी जी, हमको एक बात बताइए कि आपको आपके लड्डू के भैया में ऐसा क्या दिखा जो आप उनके साथ पूरी जिंदगी गुजारने के लिए तैयार हो गई? हमको उनका पर्सनल आंटी बहुत पसंद आया। भाभी जी, it's not personal aunty, it's personality. हाँ, सही पकड़े हैं। अहिड़े लॉकडाउन जे समय घर वेही करे अहिड़ो मंच तयार कयो जंहिंजे ज़रिए सिंधी भाइरनि ऐं भेणियुनि ऐं सॼी सिंधी क़ौम खे पंहिंजो हुनर ॾेखारण जो सुठो मौक़ो मिलियो ऐं सिंधियत खे अॻिते वधाइण जे लाइ सिंधियत गॉट टैलेंट जो हिकु दफ़ो वरी तय दिल सां धन्यवाद। वाह, क्या बात है। ये शब्द सिंधी गॉट टैलेंट जे लाइ सही معني ۾ صحيح شبد آهن. هن لاڪ ڊائون جي پيريڊ ۾ اسان جي ڀاء ونود ڪمار ۽ انڪتا رگواڻي بٽيا ني جيڪو اهو سڦلتا پوروڪ پروگرام آرگنائيز ڪيو آ انهي جي لاء اهي سڀ ڌنيواد جا پاتر آهن. سائين تنهاري نام جنهن لاء دنيا اڄ ٿي نير وهائي ياد سدا ياد سدا. रघुवर तेरी राह निहारे, रघुवर तेरी राह निहारे, सातों जन्म से सिया घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया। आज भी बारिश कितनी भी तेज़ हो पाप को धो सकती है, मिटा नहीं सकती, लेकिन आज मेरा खुदा जागा है। अब वो सबसे हिसाब मांगेगा जो कहते हैं धर्म की रक्षा कर रहे हैं और उन्होंने ही खून खराबा मचाया है। मेरे गुरूर ने मुझे इतना बड़ा बनाया है कि उस खुदा का घर मैंने बनाया है। SSD Dham Delhi present Sindhi Got Talent वाकई में तारीफ़ ऐं धन्यवाद जा पात्र आहे विनोद सचदेवा प्लस उनजी टीम, जंहिं अहिड़े कठिन समय में लॉकडाउन जे दौर में अहिड़ो अनूठो प्रोग्राम असांजे सिंधी समाज खे ॾिनो। आऊं त आहियां भिटकियल रही, आऊं त आहियां भिटकियल रही, मुंहिंजी मंज़िल चारो तूं ओ ढोलण मुंहिंजो प्यारो तूं ढोलण। मैं इससे शैम्पू कर रही हूँ तो मैं कहाँ से पागल हो गई यार। पागल तो तुम हो, मेरे सिर के बाल देखो यार, इससे कितने अच्छे बाल हो रहे हैं चुपके चुपके। अरे मेरे मीठे मीठे बाल हो गए, तुम भी ट्राई करो, मीठे मीठे एकदम रेड रेड स्वाद आएगा और मीठा टमाटर टमाटर से जैसा लगेगा। वेरी नाइस शैम्पू, सब खरीदे सब खरीदे, किसान का छोटू शैम्पू शैम्पू, क्या बात। आँखों में सपना, सपनों में आशा, आशा है जिंदगी। कोरोना जी हिन महामारी जे दौर में जॾहिं पूरो विश्व लॉकडाउन आहे, असांजे मन में इहो ख़्यालु आयो त छो न समाज लाइ कुझु करूं। त असां इहो सोचियो कि हिकु ऑनलाइन कॉम्पिटिशन शुरू करूं, पंहिंजी कोई बि प्रतिभा जो प्रदर्शन करे सघे, जंहिंमें कोई बि एज लिमिट न हुजे, जंहिंमें ॿार वॾा सभु पार्टिसिपेट करे था सघनि। त ईअं जनम थियो SSD Dham presents Sindhis Got Talent जो। मां उन्हनि सभिनि खे जेके हिन कॉम्पिटिशन में कंहिं न कंहिं रूप में जुड़ा, ۽ پنهنجو اموليه سمي ڏنو انهن انهن سڀن کي ڌنيواد ڏيندم وشيش ڪر اسان جي ججز ٿي جيڪي ممبئي مان اسان جا ڀاء گريش ساڌواني، وشال سچديوا ۽ دلي مان اسان جي ڀيڻ انيتا شيوناني جو. سنڌي نو جيون سڀا دلي انهن جو هن ڪمپٽيشن ۾ ڏاڍو وشيش يوگدان رهيو. اسان جا دادا امر منشاني انهن جو وشيش روپ سان سهيوگ رهيو. انهن کي به لک لک واڌايون ۽ ڌنيواد. ان کان پوء اسان جي نياڻي انڪتا رگهواڻي جيڪي مون سان گڏ ويٺي آ ان جو هن ڪمپٽيشن ۾ وشيش روپ سان پورو پورو يوگدان آهي. اڄ جيڪي اسڪرپٽ لکي آ پنهنجي ڪمپٽيشن جي سڄي محنت هن جي آ ان جو به دل سان ڌنيواد ۽ انهن کي واڌايون ۽ ڏاڍو سٺو رسپانس آيو. 110 رجسٽريشن ٿيا ٽاپ 20 ان مان نڪتا ٽاپ 20 جو ڪل فائنل ٿيو جنهن ۾ 8 ڪنسسٽنٽ فائنل ٿيا اٺ ئي جيڪي ٻار وڏا فائنل ۾ پهچي رهيا آهن انهن سڀن کي فائنل لاء شڀ ڪامنايون ۽ واڌايون.